वा रेल लिकड़ जाएगी। आवे है, तैयारी करण लाग रहा। के आवे, सवेरे तैयारी करण लागे थे इतनी। श्याणा। हाँ। तू नाट जा ना राहुल ने, ना जाओगा। 15 दिन की छुट्टी आया था, वह भी पूरी ना करी। किसी बात करो आप? फौजी ने न्यू नहीं कहा थे। अब जांदा टाइम पे सब, आजा फौजी साहब, तेरी ये बाट देखण लाग रहे थे, रेल लिकड़ जाएगी, देख के टाइम हो गया, तो छोड़ के आणा पड़ेगा फिर। माँ, के बात सै, क्यों रोण लाग रही है तू? 15 दिन की छुट्टी आया था, 6 महीन्यां में तो घर में आके बड़या था, अर इबे तो मैं चाल पड़या। माँ, तू किसी बात करण लाग रही है? यो तो मेरा फर्ज सै, अर फर्ज तै मैं पीछे कोनी हटूं। अर तन्नै तो खुश होणा चाहिए, क्यों, तेरा बेटा फौजी जो सै। अरे तू किसी माँ है, बालक अपनी ड्यूटी पे जा है, इसका हौसला बढ़ा, इसने कमजोर क्यों करण लाग रही है? मैं नाटूंगी तो कौन सा यो मान जागा? जाओ तो गाए। माँ, कोनी मानेगी तू? ठीक सै तो, ले कोनी जांदा मैं। ठीक सै, उरे रहूंगा मैं। फिर तू नू ना कहिए अक मेरा बेटा कमजोर सै। ना बेटा। फर्ज तै पीछे हट गया। जाणा तो पड़ेगा, या तो माँ की ममता है जो ना डटती। आप तो समझाओ ना जी, वो कहा करे ना, अक बेटा तै पहले दामाद होया करे, तो माँ आपकी बात मानेगी। फौजी साहब, माँ बाप का प्यार ऐसा हुआ है, अपनी औलाद ने ना देख सकते, अपना दूर जाना, पर के करें, आपकी मजबूरी नहीं, आपका फर्ज है, निभाना पड़ेगा। पूजा। ये बात ये भी समझें। बेटी, तू फर्ज निभा, तेरे भाई ने विदा कर। अर माँ, तन्नै तो राजी होणा चाहिए, तेरे दो बेटे कोनी, तीसरा भी बेटा ही है। ये चलेंगे। सारा सामान घाल लिया होगा इस बैग में। हाँ, सारा घाल लिया। देख लियो, क्यों भूल तो ना गए हो? राहुल, यो बैग तो रह ही गया था। कहूँ था ना मैं, किमे न किमे जरूर रह्या होगा। ले, ले, मन्ने पकड़ा। भुलक्कड़ तो सही हो, जब तो इसकी चिंता होई रहे, उड़ै क्यूकर ध्यान रखता होगा अपना। ठीक। सारे तैयार हो ले, न्यू के मैं भी चलूंगा। तो रविंदर रिवान रहा, मैं काम संभाल ले, जा खेत में मिले दिन की ओसरे हैं, इब न्यू के मैं भी चलूंगा। ठीक सै बाबू, जाऊँ हूँ मैं। न्यू नहीं कहा करदे, जाऊँ हूँ, न्यू कहा करे, बाबू, मैं जाके आऊँ, ठीक? ठीक सै बाबू। बाबू जी। ठाकर रह भाई। ध्यान रखिए अपना। और दुश्मन तै पीठ नहीं दिखानी है, याद रखिए। और सुगली, बटेऊ की गेल लड़ाई ना करया कर तू, ठीक सै ना? तू घणी लड़ाई करया करे, बताया करे मन्ने। चल आई बे। हाँ। फौजी कद तो रोण लग गया, आंख्यां में पाणी आ गया, देख। मैं भी चलूं, तन्ने छोड़ दूं। ना मानो, चलो। ठीक सै बाबू। दे दे फौजी। चल भाई। ध्यान रखिए अपना। माँ, जाण तै लेट हो जाएगा भाई। माँ, रो के विदा ना करे मेरे भाई ने। राहुल है बेटा, पीठ नहीं दिखानी है। बावली बात नहीं करया करते। मन्ने बेरा है, तेरा बेटा ड्यूटी पे जा है और तू माँ है। फिर समझने की कोशिश कर कि एक माँ उड़ै भी इंतजार करण रही उसका, अक कद मेरा लाला होगा, मेरी रक्षा करेगा। उसतै बड़ी तो कोनी तू। देख, मन्ने समझाण लाग रहा है अर आप आंख्यां में पाणी ल्या रहा है। जो तन्ने समझाण लाग रहा है ना, वो तेरा पति है, और जिसकी खातर मेरी आंख्यां में पाणी है, वो मेरा बेटा है। माँ, मैं पूजा दीदी की तैयारी कर दूँ, ना तो आते वे भी जाएंगे फिर। ठीक है बेटी। और रोवे ना, आजा। मैं चाह ले आऊँ बना कर, और टेंशन ना ले। आदमी ना रोया करे, लुगाइयां का कालजा कमजोर होया करे। फिर मैं कड़ै रोऊं भाई? दिखण लाग रहा वो तो मन्ने। के करूं? राखी, ले गंठे तो मन्ने छोल दिए छौंक खातर, टमाटर और काट दूँ मैं दो। ठीक सै। रह भी रहे हैं कि फ्रिज में सै तो कोनी एक भी। वे भी ले आऊंगी जब मैं बना दूंगी माँ। ठीक सै ले। तो माँ। हाँ। मेरा तो बेरा ना के हो रहा आज। के हो गया? मेरा तो काम करण नै जी ना करता। के बात, आसंग कोनी के? आसंग भी ठीक है, बेरा कोनी, गोड्डे से टूटे जा है, जी सा ठीक कोनी, अजीब अजीब सा लागे है, बेरा नी के हो रहा है। बेटी, शुभ शुभ बोल, ये तो बुराई के लक्षण है। किमे बुराई सूझ रही है के? हे मालिक, ना माँ। ठीक राखिए मेरे बेटे नै, ठीक राखिए, घर में सुख शांति राखिए मालिक। किमे ना बेटी, तू अपने जै आराम करना हो तो तू आराम कर ले, मैं बना लूंगी। नू मेरे कोई दिक्कत ना है माँ, बीमार थोड़ी हूँ, नू तो ठीक हूँ मैं। बस बेरा ना राहुल के जाए पीछे के हो गया? ऐसा कुछ ना है, भगवान सब ठीक करेगा। ले, मैं ये काट दूँ हूँ, और तू घणा ध्यान ना दे इन बातां पे। मेरा तो सोच सोच दिमाग खराब हो गया। ना माँ, तू भी टेंशन मत ले, ठीक सै? के बेरा मेरे किमे दिक्कत हो रही हो, आ रही बीमारी, गोली ले लूंगी मैं। टेंशन तो आपां हो जाए, छोरा घर तै गया है अर तन्नै बुराई सूझ रही है, बेरा ना के होगा। ये तो सब कहने की बात है माँ, इसमें बुराई सूझण वाली कौन सी बात है? बेटी, बड्डे बुड्ढ्या नै ये चीज अजमाई ओड़ है। जब नू बुराई सूझ्या करे ना, उसके ये लक्षण होया करे। इसा कुछ ना है माँ, कौन से जमाने में जीण लाग रही है तू? कलयुग चाल रहा है इब, और कलयुग में सारी बात सच्ची ना होया करे। भगवान करे जो तू कहे वो ठीक हो, पर कलयुग हो चाहे सतयुग, ये बणा तो बणाई ओड़ है, आगे मालिक की मर्जी। कोई बात ना माँ, इसे हमने भुंडे कर्म ना कर राखे जो भगवान म्हारे साथ इसा कुछ बुरा करेगा। ठीक सै, भगवान म्हारे साथ है, सब सही होगा। ठीक कहे तू, हमने के बुरा कर रख्या है? तू भी ध्यान ना दे और बना ले। ठीक है माँ। मैं आऊँ हूँ। हाँ, तू बैठ जा, मैं आप कर लूँगी सारा काम। कति नाश हो गया था आज तो। हैं? कति नाश हो गया था बाबू आज तो। बस न्यू लगा ले, मौत के मुंह तै आया हूँ। क्यों, क्या हो गया था? डोला डोला पानी संभालने जा रहा था। अच्छा। आगे 2 हाथ की लंबी नाग न्यू सड़ देणी लिकड़ गई। जे मेरा पाँ टिक जांदा ना, तो कसम तै काटोड़ा पानी भी ना मांगूं यार। फिर मार देंदा उसने? बाबू, मारूं किस तरह? मेरे तो लाठी ना थी। जब तो कहा करे, अक छतरी सुन्ना हथियार बिना, खेत में जाओ तो लाठी डंडा हाथ में होना चाहिए माणस के। बाबू, बस पूछा ना, मैं तो कति धोळा हो गया था। मखा हो गया चांद कानी पां, और कसी भी मैं उड़े खेत में भूल गया था उस टाइम। फिर आंदे आनी छित्ती लेके आया मैं तो, मखा बेरा कोनी के अड़चन मिल जाओगा। चलो, कोई बात कोनी। सुतरे, घरां तो आ गया ना, पानी लाग गया था? ना बाबू, कित, मैं छोड़या बीच में। तू तो छोड़ के आ गया, बेटा तो एक और है मेरा, उसका के करूं, जो गोलियां के बीच में है, वो छोड़ के कोनी आवे। बाबू, के सोचण लग गया? ना, किमे ना। अच्छा, तो छोड़ के क्यों आ गया फिर? बाबू, डर लग गया। ओ, चलो, कोई बात नहीं। हाँ। न्यू कर, रोटी टुक्का खा ले, है ना? फिर खेत में जाके आऊं। ना बाबू, तन्ने भी कोन जाणा है, मैं उसने ले जाऊंगा रवि ने, और हम दोनों चल जावांगे, वा नाग दोबारा दिखी ना, मार के आवांगे हम तो उस ताईं। भोला बेटा, वो तो एक जानवर है, उसने तेरे ती खेत छुटवा दिया है। तो बाबू, न्यू कहा, डर के आगे तो भूत भी नाचे। डरया नहीं करते, डर का मुकाबला करया करे, वो माणस होया करे। तू मर्द है, डर के भाजना तेरी शान नहीं है, ठीक है? ठीक सै बाबू। देखी भी पसीना आ रहा है। तो बाबू, भी मन में वा चीज चाल रही है, के करूँ? ठीक सै, मैं नहा धोई कर लूँ, फिर रोटी पानी खाऊंगा। और खेत में एकला नहीं जाना बाबू, मैं पहले बता दी है, आप ही तीनों कट्ठे चाल पड़ांगे, रवि भी चाल पड़ेगा, तू भी और मैं भी। ठीक सै, कदे एकले भाज जाओ, मैं भीतर न बड़ूं जिब्बे। किसे ने सही कही है, एक बेल के दो फल लागे, कितना फर्क है दोनों भाइयां में। एक तो सांप ने मार दे है, और एक सांप तै डर के भाजै है। कुदरत के खेल हैं, बेरा नी किस ढाल खिलावै है। बेल के भी सारी कै आला लाग गया। देख, सारी बळ गी या तै। पूजा ए, पूजा, पाणी पूणी। हाँ माँ। सुक्की पड़ी सै। हाँ बेटी, देखिए सारी बेल बळ गी, इनमें किमे पाणी पूणी घाल दिया कर। माँ, परसों घाल्या तो था। एक बात बता, आपां रोटी कै टेम खावां दिन में? दो टेम। तो इनमें परसों पाणी घाल्या था तन्नै, न्यू बता, आग पड़ै सै, हैं? माणस नै घाम में खड़्या कर दे, स्यातेक में सूख ज्या, ये तो पेड़ पौधे सैं। तू सुन्नी क्यां तै होगी? धमकांदी कोनी, मैं तन्नै प्यार तै समझाऊं। के बात होगी? या बात कोन्या। तो? माँ, मेरा जी ना लाग रहा हूँ, जी सा दुखी रह है, जी लिकड़्या रह हाथ पायां का। माँ, पहले आली बात ए कोन्या रह रही। तो के बात, तेरी आसंग कोन्या? ना आसंग सै तो चल डॉक्टर कै दवाई दिवा ल्यूं। माँ, तबीयत खराब कोन्या। तो? बस वो गोड्डे टूट से जाया करैं ना, घर तै आई हूँ ना जिस दिन की, उस दिन के न्यू गोड्डे से टूट रहे हैं मेरे। इसका मतलब तेरा जी ना लाग रहा है? बेरा ही ना माँ। अर जी तो मेरा उस घर में भी ना लागे। राहुल भाई तो गया ड्यूटी। तो बेटी, नौकरी तो करणी पड़ेगी। न्यू कहा करैं, पेट खातर तो के बेरा के करणा पड़ ज्या, हैं? अर उसकी तो इसी ए नौकरी है फौज की। कोई बात ना, दुखी ना हो तू। या ही तो बात है माँ, उसकी नौकरी इसी ए है फौज की। 15 दिन के नाम का होगा, 6-7 दिन में उल्टा भाज ले है, दिन भी पूरे करके कोना जाता अपने। तो तन्नै भी बेरा सै, जब उड़ै तै बुलावा आ ज्या तो जाणा पड़ै सै, हैं? देख ये बेटी। बात थोड़ी होई माँ कोई, के सारे फर्ज देश के नाम के माँ, घर क्यां खातर कोई फर्ज कोन्या उसका। सारे फर्ज सैं, ठीक सै, पूरे परिवार खातर जा रहा है उड़ै। इसा भाई तो नसीब आली नै मिल्या करै, जो सरहद पै जाकै नै देश की रक्षा करै। अर वो एकला तेरा भाई कोनी, बेरा नी कितनी भाणां का भाई सै। या बात तो ठीक है माँ आपकी, पर मैं मेरे भाई नै ना बांट सकती किसे गेल्या। वो बस मेरा एकली का ए भाई है। भाई तो तेरा ए सै। अर देख, उड़ै कितनी भाणां के भाई बैठे सैं, जै वे भी तेरे की ढाल करण लाग ज्या, तो बेटा इस देश नै कौण संभालै? माड़ा मन कोनी करै। कोनी करती माँ, पर याद तो आवै है। के बात होगी, करड़ी छाती करके छोड़ आवां हां अपण्यां नै, पर हमनै बेरा हम किस तरियां रवां हां उसके जाए पीछे। बहुत याद आवै वो म्हारै। थारै याद आवै है, उसकै कोनी आंदी घर की याद, हैं? ए उसकी भी तो हद की छाती है। आड़ै तो पूरा परिवार कट्ठा रहवै है, अर वो उड़ै। या बात तो है माँ, अर उसकी नी, उस हर फौजी की हद छाती है जो अपणे परिवार नै छोड़ छोड़ जावै है। ठीक कहो है बेटा, पर तू चिंता मत करै, सब ठीक होगा, भगवान सब भली करै सै। चल भीतर। चल माँ। तूड़ी भी सारी आगै हो ली, कहणी पड़ेगी भाई तूड़ी ल्याण की। अर किमे पराळ कटवा ल्यांगे, सधे जाएगी मेरे जाण में। तू ऊपर के कर रहा था छात पर, है? मैं के करूँगा माँ, सारा तूड़ा खराब हो रहा है। ये राम जी नै इसी तिसी तक कर दी सब क्यां की गति, और माटी गेरनी पड़ेगी इसके ऊपर। वा तो पड़ जाएगी। के बात सै, हैं? क्यूँ मुँह बणा रहा है? न्यू तो ना रहा करै तू। हंसदा, बोलदा, सारी हाण न्यू हांडी जागा, उछलदा, के बात सै? बेरा नी माँ, कई दिन हो लिए, कई बै तो इसा जी करै, छोड़ नहीं नौकरी नै, कुछ ना धरै। ना बेटा, नौकरी ना करेगा तो खावांगे के? अर दूसरी बात, तेरे पे दिहाड़ी मजदूरी भी ना बणै। नौकरी कर तो ले है, जाके उड़ै तो बैठणा ए सै कुर्सी पे। ए माँ, पंगा ए तो इस बात का हो रहा है। कई दिन हो लिए, बेरा नी भीतर में के चाल रहा है, ना किमे खाण पीण का जी करदा, ना किमे काम करण का जी करदा। ठाली उड़ै बैठा रहूं, वो बॉस आके बात सुणा दे, फिर वो मेरे पे उठदी नी। क्यां तै? के बात? क्यूँ कोनी जी लाग रहा? आसंग कोनी? सही है माँ। तो? शरीर सारा ओके, कोई दिक्कत परेशानी नी, बस ऊँ भीतर में अजीब अजीब आ रहा है। मन किते रह है, काम किमे हो करूँ हूँ किमे। कई बै इसा जी करै है किते बाहर घूम आऊँ, फिर न्यू जी करै घरां ए रह ले, समझ में नी आ रहा। अरे तो किमे भड़क हो तो मन्नै बता दे। अर बेरा ना भाई, न्यू वो बहू कहवै थी, जी कोना लाग रहा, मन उदास सै। के हो रहा थारै दोनों जण्यां करै? कुछ ना हो रहा। कदे न्यू सोच दियो म्हारे बीच में रोला माच गया, राजी खुशी है। अर किमे हारी बीमारी, कोई दिक्कत परेशानी समस्या हो तो तन्ने ना बताऊं तो और किसने बताऊं मैं? या बात कहंदी सुथरी लागे के मन्ने? तो न्यू ए तो पूछूं, के बेरा ना बतांदा हो, न्यू सोचां माँ ने चिंता हो जाएगी। माँ मेरी, बताऊं तो जब जब किमे बात हो, मेरे किमे समझ में ना आ रहा। और न्यू कहूं था, सुसराड़ घूम आऊं के मैं? सुसराड़ घूम आऊं? ये तो गया था। तो फिर के हो गया? ब्याह राख्या हूँ, या भी तो अपना रहे, मैं ना जा सकता के उनके? जा सकै, मैं नाटूं कोनी। तो बेटा किमे काम हो तो जावे, रोज बटेऊ जांदा अच्छा ना लग्या करे। ठीक सै ना? ए माँ, तेरी तो ये बात है। वो कौन सा अपना परिवार कोनी, अपने कोनी हुए? अरे अपने सै, फिर किमे बात हो तो भी, अर किमे बात सै तो मन्ने बता दे तू। एक माँ तू आड़ै है तो एक माँ मेरी उड़ै भी है। जब या तन्ने माँ कह, मैं उसने कहण ला, वे माँ रहण दे, तेरे गेल तो बहस करना, कितनी ये बात कर ले तेरी गेल। ना जाण देंदी, ना रहण देंदी, फिर न्यू पूछे बात के होगी? बात मेरे समझ में नहीं आ रही। तू छोड़, टेंशन मत ले, माटी गेर दे इसके ऊपर छात पर जगन दियो तो। एक घाम हो रहा है, सांझ का सीले हुई गेर दी। हो लिया, फिर मैं भूल जाऊंगा। और मैं तन्ने मेरे याद दुआण ने, मेरे भूली कोनी पड़्या करे, तन्ने बेरा ए सै, जो काम करना वो करना ए सै। ठीक सै, अर वो के मंगाया था तन्ने, उड़ै तै बोल्या दुकान पर ठा ल्याइए, वो लिया मैं, पैक कर राख्या है, के सौदा था मन्ने ना बेरा, खोल के भी ना देख्या मैं। ठीक सै, के है उसमें, पहले न्यू बता। टूम कोन्या किमे उसमें, ठीक सै, किमे सामान है जरूरी, वो ही मंगवाया था। हाँ, जरूरी खा खा पाल दे तू हमने, आप तो किमे खाया ना जांदा, के बेरा के घाल देगी, भुगड़े भागड़े, ये पार तेरे धोरे। फिर बालक खाओगे, कमाओगे, मेरे के बुढ़ापा में न्यू कहा करे, बाड़ में घी गेरा तै ना, वारी ना हो। आजा, तन्ने जूस पिलाऊंगा, केला का। रविंदर है? हाँ माँ। अरे, इसा के जुल्म हो गया? राहुल ने कै दिन हो गए गए ने, मेरी फोन पर बात करवा दे उसते। ए माँ, भाई तै बात हुई थी मेरी, कति राजी खुशी है, मौज मारण आ रहा है। फिर के हो गया? माँ का भी तो जी करता होगा बात करण ने। ओ, तू आपने अकेले अकेले बात कर ली, मिला दो फोन। ड्यूटी के ऊपर सै, बिना काम परेशान हो जाओगा, बार बार फोन करांगे तो। हाँ, जब तम बात करो जब परेशान ना होता वो, मेरे फोन तो होगा। तो मैं तेरे का करा दूंगा फिर। क्यों, इब के बात सै? तू इब करवा दे। फोन कोनी ना, तो मैं माँ की बात करा दूं बिना कहे, मिला दो फोन। ले बे माँ, तू के मानना सै, ले, मिला के दिखण आला ए कर दे ने। हाँ, वीडियो कॉल। दिखण आला फोन कर दे। अरे फौजियां ने वीडियो कॉल करना अलाउड कोनी होता ड्यूटी पे। आप इतनी भाषण क्यों झाड़ो हो? जो बात कही है वो मिला लो जी। ना टाइम होगा तो टाल कर देगा ठाण की। ठीक है। इसते बढ़िया एक फोन मन्ने ल्या के ही दे दे, मैं आप मिलाई जाऊंगी। ए माँ, ले कर ले बात। राहुल बेटा, ठीक सै के? बोलता क्यां तै कोन्या यो? माँ, रेंज कोनी, वो इतना राहुल, मेरी आवाज आवे है के बेटा? आवे है माँ। ठीक सै के तू? हम ठीक सां, तू ठीक है ना? हाँ, ठीक हूँ। बेटा, एक काम करिए, इब तो आवे ना छुट्टी, जब मेरी खातर एक यो इसा दिखण आला फोन ल्या दिए। ओ भाई। ये तो बात करवाते नहीं। भाई, माँ सही कहो है, नया फोन लेके आओगा, वो तो मैं रख लूंगा, पुरानिया माँ ने दे दूंगा। भाई, राम राम। राम राम भाई। भाई, माँ का कालजा पाट्या जावै है, इस तरह आध पौन घंटा बतला ले तू इब। ना भाई, फोन तो मैं माँ ने ही लेके देऊंगा। अरे माँ, मेरा बाबू भी ठीक सै के? आड़े तो सारे ठीक सैं। तू खड़ा है गाम में? तो माँ, ड्यूटी इसी जगह सै। तू किते छां में बैठ जा बेटा, देख के। हाँ, ठीक सै, जाऊँ हूँ। भाभी, राम राम। और देवर जी ठीक? राम राम, आप ठीक हो? हाँ, ठीक हूँ मैं। सारे इकट्ठे हो रहे हो? जी लाग रहा है? हाँ, जी भी लाग रहा है। जी तो के लाग रहा है भाभी, थारी याद तो आवे ही है। ठीक सै माँ, मेरा बाबू आ जा ना, जब मेरी बात करवाइयो थम। याद तो बेटा हमने भी तेरी घणी आवे है, कद आओगा तू? माँ, इब भाई देख, मैं जिब्बे तेरे धोरे फोन कोनी मिलाऊं मैं, माँ तो रोज देखी रोण लागी, बता। माँ तो थमने रोज याद करे जा है। याद तो मन्ने भी आवे थारी, मैं के नाटूं हूँ। देवर, छुट्टी कद मिलेगी बाप ने? छुट्टी का तो के बेरा भाभी, करूँगा बात है। बाबू आज तो मेरी बात करवा दियो। ठीक है बेटा, करवा देंगे। ध्यान राखिए अपना। ठीक सै माँ। ठीक है। ठीक सै भाई, दाऊ ड्यूटी करिए, मामी ने घणा याद ना करिए, म्हारे तै पहले तो भारत माता सै। ठीक सै। ठीक सै भाई। हाँ, एक परिवार कोन्या तेरा, पूरा देश परिवार है तेरा यो, हैं? हाँ। हाँ। यो फर्ज कोनी भूलूं भाई मैं। हाँ, बस फिर ठीक सै, मैं चल जाऊँ खेत में। हाँ, खेत में जाके एक बार वीडियो कॉल करूँगा भाई अपने, है ना? काट गया। ये बताइए, या प्रॉब्लम है जिब फोन ना मिलाऊँ मैं। छोरा देख, किसा घाम में खड़्या है। अच्छा माँ, मैं ना होंदा घाम में खड़्या? देख, हाँ, रंग भी पलट गया मेरा, तो काला होंदा हूँ। तू अपने परिवार धोरै है और वो बेचारा देखिए परिवार तै कितनी दूर। पूरे देश नै उन तै आस है जो बॉर्डर पर खड़े होकर रक्षा करें हैं। ले जा माँ नै भीतर। ये मन्नै बेरा आध घंटा रोगी, फिर सिर दुखेगा, फिर डॉक्टर लेके चलना पड़ेगी। निरी आग पड़ै सै। काकी, राम राम, ठीक सो? राम राम बेटा, ठीक सां। कपड़े धो दिए के? और धो दिए, सूख जाएंगे। और भतेरा घाम पड़ै है। ठीक है, पर एक बात बता, आज का मेरी बहू नै कुकर टेम लग गया? ए काकी, टेम की तो के है, मैं म्हारे घरां जाके आऊँ हूँ, मेरे भाई के राखी बांधण जाऊँगी। चलो अच्छी बात सै बेटी, बरस दिन का त्योहार सै, जाना भी चाहिए। और मैं नू कहण आई थी कि तेरे बेटे की रोटी पो दिए शाम नै। सवेरे तो वो ड्यूटी चला जाएगा, न्यू बोला मैं तो शाम नै पुआ ल्यूँगा दोनों टेम की। ये तो दोनों टेम खा लेगा, सवेरे के वो बासी खा के जागा और लेके भी जांदा होगा। हाँ ए काकी, तन्नै उसका बेरा कोनी, न्यू कहवै सोकी की बहू पावैगी ओड़ै, के करूँगा मैं जाके? बेटी, या बात तो उसकी भी सही सै, पर उसकी काकी सै घरां, खंगारा करके आ जा। काकी, तन्नै बेरा है ना उसका, कोन मानै वो किसे की। आ जाई। और तेरी मानै तो तू बुला लिए। ए, ठीक सै, बुला लूंगी। चल, क्यूं घाम में तपै सै, न्यू कह देगी, आड़ै खड़ी रखेगी, आ जा उड़ै बैठांगे। चाय पी के जाऊंगी, कई दिनां में आई सूं। फिर आ जा, चाय पियाऊंगी, कॉफी पी, बता, माड़ी बात क्यां खातर करया करै तू? आ जा, तेरे तै के चाय कॉफी अच्छी थोड़ी सै, सब किमे तेरा ए सै। ना ए काकी, मैं तो मजाक करूँ हूँ, और फिर जाऊंगी, लेट हो जाऊंगी ना। तो घर नै जाण की तावळ सै, न्यू कह दे नै। घर नै जाण की तावळ कोनी, वो मेरा भाई फिर अपणे उड़ै कंपनी में लाग रहा है ना, उड़ै जावैगा, और वो न्यू कहवै, बेबे तावळी आ जाइए, फिर मैं सांझ नै जाऊंगा। चलो ठीक सै, कोई ना, फिर चली जा, एक आधा काम छोड़ जा, जरूरी थोड़ी सारा ए काम करना। डांगरां का तो कर दिया मन्नै, और वो इब रोटी राटी बनाणी सै, वे कर दूंगी, और सांझ का तू देख लेगा, और ध्यान रखती रहिए डांगरां कानी भी। ये संभाल आऊंगी जाके मैं, चिंता मत करै, ठीक सै? चाबी दे जी बाहरला गेट की, बस भीतरला की तो कोन चाहिए मन्नै। ले, तेरे तो भीतरला वो है, मैं ताला ए कोन मार के जाऊं कदे। फिर भी ना, ताला तो मार जी, मैं या बात कोन्या कहूँ, के बेरा किमे उजाड़ हो जा, मुश्किल हो जा, ठीक कोन्या। ठीक सै काकी। और पूजा कोन जांदी के घर नै? ईब तो जाके आई थी, थोड़े दिन होए सैं। फिर इब त्योहार आ रहा सै। त्योहार भाई, वा ए बात सै, उसका जी करेगा तो चली जाएगी। बेरा कोनी, इसी बहू ही रहवै सै उदास उदास सी। उदास क्यों रहवै सै? किमे बतावै भी कोनी, वो भी ठीक कह, न्यू कह मैं ठीक ठाक सूं, आसूं भी। पर बेरा ना बेबे, और मैं तो कदे किमे कहूँ भी कोनी, तन्नै भी बेरा इस बात का। ना काकी, तेरे बरगी तो पड़ोस में लुगाई ए कोनी कोई। इतनी भी बड़ाई मत करै, ठीक सै? सूं तो तेरी सासू ए, चाची लागूं तो के बात होगी? फिर के बात हो गया? मेरे सासू के जाए पाछे तो माँ तू ही मानी है। वे तो बेटी न्यू कहा करै हैं, मान सम्मान देणा तो खुद के हाथ में बात हो सै, हैं? राजी बोलै सै तो हम भी तेरी बड़ाई करां हां। अब पूजा जिसी बहू तो भगवान सबकै दे। और ले चाय मैं बना ल्याऊँ और बैठी रह। हाँ, मैं पूजा बनाण लाग रही सै, बना ल्यावैगी वा। सुण गई थी उसनै, बतलांदी आपां। फिर मेरे हाथ की कोन पीणी मतलब है? पी अर जाया, ठीक सै, किमे ल्याओगी ना, चाह के गेले खा के आऊंगी, चिंता मत करै, न्यू कोनी टलूं सूखी सूखी। ए काकी, न्यू ए मंगा दूंगी मैं, चाल घर नै, और वो इतना सामान पड़ा है, फ्रूट फ्राट ल्या रखे है, और उरे दे जाएगा, मैं कह दूंगी वो खराब हो जाएंगे। रहने दे, खा लियो पाछे। सारा कुणबा ठाली बैठा है। बाबू! अरे, के बात होगी, के हो गया? सांस में सांस हो रहा। भाई राहुल। भाई राहुल आ गया? भाई राहुल। हाँ। आया कोनी। क्या हो गया? तो? हमेशा खातर गया। हैं? के कहण लाग रहा है तू? भाई शहीद हो गया। बाबू, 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 संभाल अपने आप नै। मेरा बेटा है, एक दिन भी घरां ना। माँ, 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 उस पर माँ। माँ, बस माँ। संभाल अपने आप ने। माँ। सुनो के? हाँ। के करो आप यो? आपने यो ही काम है 24 घंटे हुक्का ए भरण का बस? हाय रे मेरी जान लाडली, तन्ने तो मेरी जान काढ ली। न्यू रुक्के ना मारया कर एक तो। देख कर राजी कोन्या के मन्ने कती ए? मैं तो आपने घणी ए देख कर राजी हूँ, पर आप आते भी हो ड्यूटी पे तो आते ही सीधा याड़े आगे, यो ए काम है? अरे अच्छा इतना लग है यो घी जिसा। फिर ते मैं भी यो ही पी लूँ, टाळे कर दो घी गाय खाण की। मैं थोड़ी हूँ, मैं न्यू करण लाग गई, उल्टी बात करण लाग रही। पी ले, ले, तू पी ले पहले, ले मार घूंट। बड़े स्याणे आले काम कर ले। इतने ना बोल्या करो, एक तो मेरे बस का कोन्या। वो मैं न्यू कहूँ थी, रक्षाबंधन आ रहा है, अर जी तो घणा ए करे मेरा भी घरां जाण का, पर राहुल तो है ही ना, के करूँगी जाके? तो राहुल ए ना है, रविंद्र तो घरां ए होगा, और राहुल भी आ जाएगा, बात करिए उसते। वो न्यू कह था मैं रक्षाबंधन पर छुट्टी लेके आऊंगा। ना। तेरे भाई का भी बेरा है नहीं। बस एक बार बात हुई थी मेरी तो, फिर ना हुई उसके बाद में। तो अच्छी बात सै। अरे स्याणी, एक बात बताऊं, खुशकिस्मत हो वो भाई जिनकी बाण न्यू बाट देखे। बस यो त्योहार आंदे तो मेरे भी न्यू याद आ जाए, काश मेरे भी बाण होंदी, वा भी बाट देखो, आओ, पोंची बांधो। अर कहण की थोड़ी बात होई है, तो अपना सामान पैक कर ले, मैं घेवर ल्याऊंगा तेरे खातर बढ़िया, यार टेंट। सच में? अरे ले, सच में, मन्ने लेके चाल तू। तो मैं आपने के लेके चालूंगी, आप पे मन्ने लेके चालोगे? अच्छा जी, कौन सी किताब में लिख रखा है? बताइए मन्ने भी, एक और सा ग्रंथ खोल के ने के लोग लेके जा रहे। अरे कदे काम तू भी कर लिया कर, कदे भी कह दिया कर चाल। इब तो मन्ने कह दी, जहाँ तो कह चाल। पर ना, तेरे धोरे इतना टाइम कित सै कि भले आदमी धोरे कुआं दो घड़ी बैठ ले, बतला ले, तड़के भाज जाऊँ मैं, फिर माँ आ जाए, तेरा काम याद आ जाए, ये मन्ने यूं करना, ये मन्ने लत्ते धोने। तो फिर यही बात तो है, तड़के ही चले जाओ हो आप, शाम ने आके बड़ो हो। फिर यो भाई साहब, इसकी गेल्या आपकी मीटिंग फिक्स रहवे है। फूफा है यो भाई साहब है। फूफा होगा आपका। अरे मैं हो लूँ के तैयार? अच्छा, मेरा फूफा होगा कि मैं तो तेरा भी लगदा होगा। कहे कहे जाइए, होइए मत। मैं हो लूँ के तैयार। चल तू सामान पैक कर ले, इतना मैं दो घूंट मार के नहीं इसने करके खाली हुआ है। ठीक सै। ये भी मेरी पागल है, के पल्ला ला दी मेरे, बाकी इसमें जी भी ना लगता। के हो गया? इनने तो खा लिया भाई, घर आंदे ही। हेलो, न्यू क्यूकर के होया है? साहब, सुबेरे तो बात होई थी मेरी उसतै, न्यू कह था रेस्ट आज मेरा, मैं घरां। के बात बेटा? के बात सै? तू रोवे क्यों है? बात माँ। हाँ, बोल। राहुल शहीद हो गया। राहुल शहीद हो गया? बेटा, हौसला रख। क्या का हौसला, किसा हौसला माँ? उसने क्यूकर बताऊं मैं? इब गई है, तैयारी करण लाग रही है, न्यू कहती रक्षाबंधन पर घरां जाऊंगी। मेरी बात सुन, देख, पहले तो तू अपने आप ने संभाल, और उसने कुछ ना बताओगा तू। बेटा, किमे बहाना करके उसने घर ने ले जा, पर न्यू मत बताइए। ए माँ, राजी हो रही है, न्यू कह दूंगे। कुछ ना कहना तने। बाबू, हिम्मत तै काम लेना पड़ेगा, सब्र का घूंट भरना पड़ेगा। हाँ, ठीक है भाई, हिम्मत तो करनी पड़ेगी। अरे क्यूकर हिम्मत कर लूँ, न्यू समझ ले बराबर की बांह टूट गई। बापू। माँ। पूजा, ये न्यू क्यां तै बैठी है? बाबू, बाबू, भाभी। अरे। बाबू, तुम न्यू क्यों बैठे हो? पूजा। माँ। बेटी, तेरा भाई राहुल कोनी रहा। कोनी रहा बेटी। हमने नहीं सोची थी इसी बन जाएगी। न्यू के कोई सोचा करे। ना, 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 यो ना हो सकता। न्यू थोड़े होया करे माँ, वो मेरे तै कह के गया था कि मैं ना हो उसका। बेटी, कह के तो मेरे तै भी गया था ना, अक जाऊं। कह्या करें स्याणे माणस, अक बुराई पहले सूझ जाया करे। मन्ने उस तै कही थी कि बेटा न्यू नहीं बोल्या करते, न्यू कह्या करे जाके आऊं हूँ। तू आड़े थी ना, उसने अपणे मुंह तै कही नहीं एक बार भी। किसी बात करे बाबू, तू पागल हो लिया के कती ए? और खड़े हो तुम सारे, न्यू क्यां तै बैठे हो, खड़े हो। सुन्ने क्यां तै खड़े हो? गुस्सा बुझा के आओ ना वो, किमे कोनी होया भाई के, सही है वो, आओगा बेटा। पूजा, तू समझ, राहुल म्हारे बीच में ना रहा। पागल हो रहे हो के? किसी बात करो आप, चुप हो जा तू। म्हारे बीच में है वो। अरे, मेरा भाई आओगा, आओगा वो। गया और कोई उल्टा आया है क्या आंटी? कितना गया वो? यार, समझ ले, पूजा। उसने मेरे तै, आप उड़े थे ना, आप उड़े थे ना, उसने मेरे तै न्यू कही थी, बेबे, मैं आऊंगा रक्षाबंधन पे, अर पोची बंधवा के जाऊंगा तेरे पे। झूठा वादा करा तेरा भाई ने। मेरा भाई झूठ ना बोला करता, तो क्यों बोलो आप? पूजा, तू चाहे का सामना कर। पूजा का सामना। संभाल बेटे अपने आप ने, हमने बेरा है अक यो म्हारी खातर एक बहुत बड़ा सदमा है। माँ, तू भी। और यही सच्चाई है। पूजा, बेटी, तेरी माँ भी ठीक है, बटेऊ भी ठीक है, मान ले तू लाडो, तेरा भाई कोनी रहा इस दुनिया में, तू मानती क्यां तै कोनी? माँ, माँ, तू भी, तू कह ना बाबू ने, माँ यो पागलां आली बात करे है। बेबे, बेबे, होश में आ बेबे, होश में आ। ना भाई, भाभी तू समझा ना भाई ने, वो आओगा, तुम देख लियो सारे, मैं कोनी मानूं। कोनी आवे वो। तू इस राखी का मोह में इतनी बावली क्यों हो रही है? सो के पागल हो रहा है? क्यों ना? राखी। मैं मान गया कि राखी ना बंधवा पाया अपनी कलाई पे वो, पर उसका बलिदान ना इस पूरे देश की कलाई पे बंध गया। सिर ठा के चालण का कर गया आपने वो। बेटा, ले जाओ। वो आओगा, आओगा बाबू, वो तू देख लिए। बेबे, भीतर ले जाओ। आओगा। मेरे तो पूछती पूछती आवे थी, क्या हो रहा, बोलते क्यों ना? क्या बताऊं मैं इसे? बस चौधरण, ना रो, बेरा क्यूकर बेटा कोना परे। मैंने के न्यू सोची थी, अब इस उम्र में मेरा बेटा म्हारे तै दूर चला जाएगा। न्यू के कोई सोचा करे जी? अर माँ बाप तो कोई भी न्यू कोना चाहवे अक उनके आगे उनकी औलाद चली जा। जीना ए दूभर हो जाए। पर करे के, अपना हाथ बात कुछ कोन्या। ये मालिक की मर्जी है, जितने सांस दिए उतने रहेंगे। ये पाछली बार 15 दिन की छुट्टी आया था, अर बीच में फोन आ गया, छुट्टी पूरी भी ना हुई थी, मेरा बेटा भाज लिया अपना बैग ले। मन्ने के न्यू बेरा था अक के करड़ाई बुला रही है इन्हें। न्यू ना करो जी। अर बुराई तो सारयां नै ही सूझ रही थी पहले। चुप हो जा माँ, आँख फोड़ लेगी रो रो के। समझा ले मौसी माँ नै। बेटी, कहण तो लाग रही हूँ, फेर न्यू है, ताता घा है। अर ये भूलण की चीज कोन्या। औलाद चली जाए माँ बाप आगे, तो के जीणा है? चाह बना। उन्नै ए बेरा। रहण दे बेटा, कोन्या जी करता। पूजा नै मौसी के साथ घाल देवे के, वा आड़ै रहगी तो मर जागी। ठीक है चौधराण, छोरी का सदमा लाग रहा है, एक आंसू भी नहीं आया आंख्यां में तै अपणे भाई की खबर सुण के। वा पागल हो जाएगी जे ना रोई तो। हाँ चौधराण, मानूं हूँ मैं इस बात नै, पर न्यू कह्या करैं, बखत सारे जख्म भर दिया करैं। अर देखो, दिनां ताईं तो उरे रहण दो पूजा नै, परिवार के साथ रहूगी तो ए ठीक सै। चौधराण, वा राहुल की लाडली थी, अर इस मारे वा मानती कोन्या अक उसका भाई इस दुनिया में ना रहा। अर हम तो इब खुद नै संभाळण की हालत में कोनी, उसनै क्यूकर संभाळांगे? आप तै हाथ जोड़ के विनती है, उन्नै ले जाओ अर संभाळ लियो मेरी बेटी नै। म्हारी भी बेटी है, चिंता ना करो तम, पूजा नै समझाऊंगी मैं। पर न्यू कह्या करैं, भाई जिसी चीज कोन्या जगत में, समझूं मैं इस बात नै भी। रो मत चौधराण, चुप हो जाओ। अर घणी तो दिल पै जब लागेगी, जिस दिन यो राखी का त्योहार आवैगा, मेरी बेटी क्यूकर काटेगी उस दिन। चौधराण, थम अपणे आप नै संभाळो, पूजा नै संभाळण की जिम्मेदारी मेरी सै। अर बेटी, खड़ी होके रोटी राटी बणा ले, तेरी चाची भी आ रही है। अर चौधराण नै भी थोड़ा बहुत टूक खुआ। कड़ै घेटी तै उतरैं थे टूक, मेरा बेटा ए ना रहा, कित के मैं पलोथणे खाऊंगी। जिंदा माणस नै तो सारे काम करणे पड़ैं हैं जी, मरणिये का जा सब किमे। रो ना, डेठ राखो थोड़ी बहुत तो। तो मैं किस तरह मना लूँगा जी, जब आपकी नहीं मानती, किसी की सुणन नै तैयार कोनी, तो नहीं मानने के इलाज हो के बहम हो रहा है, और बहम की दवाई कोनी होंदी किमे। ठीक सै, करूँ आधे घंटे को फोन जी। क्या हो गया? किसका फोन था? के बताऊं किसका फोन था अर के हो गया। वा पूजा मानने कोनी लाग रही। न्यू कह रक्षाबंधन के दो दिन बाकी हैं, मैं तो जाऊंगी, राहुल आओगा उसकै पूंछी बांधूंगी। फिर न्यू बताओ, कितने दिन होए यो हादसा होए अपणे घर में, न्यू अच्छा थोड़ी ना लागेगा। अरे तो अर राहुल के आवेगा इब? तो या बात तो उसके दिमाग में बैठने कोनी लाग रही। आप समझा देते, किमे बहाना मार देते। अरे बटेऊ नै समझा के छिक लिया, मौसी नै समझा के छिक ली, मैं फोन पर बात कर ली, बस एक ए बात की रट लगा रही है, तम सारे हो रहे पागल। नहीं, एक बात कह देते आप कि राहुल इस बार आ ना पावे, छुट्टी ना मिली, और मैं भी बाहर जाऊं बेबे। चाहे आप उसके धोरे हो आते उड़े। अरे मैं तो चला जाऊंगा, फिर वा कोनी मानै, जिद्दी की पक्की है। न्यू कह मेरा भाई राहुल आओगा, आओगा, आओगा। अरे जो इस दुनिया जा लिया वो आज तक बावड़ के आया है के? शहीद हो लिया वो। या चीज वो तो ना मान रही ना। अर वा के, यकीन तो मेरे भी ना हो रहा कि ऐसा कुछ हो सके है। कोई सबूत या लाश कुछ भी ना पाई। तो अगले झूठ बोल रहे हैं? कितना टाइम लिकड़ लिया, अगले सच्ची कहवैं हैं कि उड़ै खाई में पड़ गया वो। अर माँ तो कति दुखी हो जागी, रो रो के बावली हो जागी। पहले ही चुप ना होती, पूजा ने देख के तो कति। ना ना, माँ को इस बात का जिक्र ना करिए कि भाई बीबी न्यू बहम कर रही है। फिर माँ ने कौन समझावेगा? आवेगी तो बेरा तो लागेगा। देखी जागी, आओगी उस टाइम सुलटाएं किमें। ना, आप कुछ ना कुछ करके उसने रोक दो। राखी, किस तरह रोक दूं मैं? बाण सै राहुल की अर मेरी। अर भाई भाण का दुनिया में बस एक ए त्योहार बण्या है, रक्षाबंधन। उसका सदमा लाग गया, उसका दिमाग में तो या बात बैठ रही है कि मेरे तै वादा करके गया था, मेरा भाई ने आज तक वादा कोन तोड़्या है, वो जुबान का पक्का है। लेकिन हालात सारे बदल गए हैं। तो इब के करा जावे, न्यू बता दो। करां के थे, आप तो कह सकां हां, लेकिन मानण की है कोन बात। भीतरला पाट पाट आवै है, जो आड़ै आगी ना, तो मैं भी उसका न्यू हाथ कोन करण पाऊंगा कि ले बेबे, मेरा हाथ तो बांध दे। चुप हो जाओ, इब आप भी न्यू करोगे तो घर क्यां नै कौन संभालेगा? ठीक सै, कर ले, काम कर ले। के काम कर लूं, कुछ करण नै जी ना करता काम। इन्नी बेरा ना कड़ै गई थी। तू आइए रे सुखी रही। छोरा, अरे ठुआ दे। कड़ै खुरे हरे का रुक्के मार लिए। कित तै ना माँ? तू, तन्नै सुणी कोनी मैं बोलूं थी? मेरा ध्यान नै किते और जा रहा था। पर तू इसा कित खू रहा था? के बात सै, बता मन्नै। घरां जाण की कह है अपणे, न्यू कह आज रक्षाबंधन है, घरां चालो। टिंगर, बावळा हो गया के तू भी? कोड बड़ी बात हो रही सै, अर त्योहार मनाण चाल पड़्या। समझाण की बजाय उसके गेल हो रह्या सै। माँ, ब्याह करके ल्या रह्या हूँ उसनै। दुख सुख में मन्नै ही खड़ा होणा पड़ेगा उसका। अर के कह, समझांदा कोन्या। के समझाऊं, कितनी समझाऊं? घणी ए कह ली माँ मन्नै तो। लास्ट में बेरा के कह, ना चालोगे तो मैं अपनी जान दे दूंगी। तू ए बता माँ, कुआं में पड़ूं, झेर में पड़ूं, दोनों कानी मरण का काम हो रहा है। मन्नै तो फोन भी करया था रविंद्र धोरै, मखा या आण की कह है, उन धोरै कोई जवाब भी कोनी। तो बेटा, के जवाब देवें? न्यू कहवें, आ जा, अक न्यू कह दे, मत आइए, उनका मुंह पाटै सै के? अरे इतना बड़ा बराबर का भाई जा रहा है, न्यू कहा कर भाई खातर तो बराबर की बाजू हो है। पर माँ, इस बात नै या तो ना मानदी। आज भी सिर्फ वो विश्वास ले बैठा है इसनै कि मेरा भाई आओगा, जिंदा है। मन्नै तो न्यू लागै है माँ कि पूजा और अपणे घर तै दूर ना हो जा। इस बात का मारा मैं इसका साथ देण लाग रहा हूँ। तू न्यू बता दे, तेरा बेटा गलत है के? ना बेटा, तू गलत कोन्या, पर के करां, समझावां तो भतेरी हां। ये इस सदमा तै कद बाहर लिकड़ेगी? हम तो रोक भी ना सकते। चालो ना, क्यों वार करण लाग रहे हो? पूजा, बेटा, तू किसी बात करे है? किसी बात करूं माँ? घरां जाऊं राखी बांधण, सब जावे हैं, अच्छी बात तो तू करे है। सब जाया करें, उनका घरां ठीक ठाक सै, पर अपने के अपने माँ? के बोलण लाग रही है या? मन्नै है ना 70 बार समझा लिए थारे तै, तुमने फितूर मचा रख्या परसों तै। मन्नै कही थी, मन्नै मत लेके आओ, अर आवेगा भाई, किम्मे ना हो रहा, पर तम दिमाग चाल लिया थारा सारा का, पागल हो लिए तम। तू इस सदमा तै बाहर कद लिकड़ेगी? पागल तू होण लाग रही है रोज। कौन सा सदमा? के सदमा लाग गया मेरा? ठीक हूँ मैं। यो थारा बेटा, ये तम हो, मैं हूँ। घरां मेरे घर के हैं सारे, मेरा भाई है और राहुल आण लाग रहा है। आवेगा ही वो। कौन आवे राहुल? यार, समझ ना, तू इसी क्यूकर होगी? आप समझो ना स्याणा, देखियो माँ के कहण लाग रही है। तन्ने तो मैं 20 बार बोल लिया करता, जब भी इतनी ना बोला करती। देख। घरां चलना ना, चल लांगे घरां, शांत हो जा तू, न्यू मत करे। चलो ना, भाई आ रहा होगा, मेरी बाट देखता होगा वो। चलो, तावले चलो। बैग लिया, चल चलांगे। हाँ, मैं बैग ठा ल्याऊं। बाहर खड़े पाओ मन्नै गाड़ी धोरै। बैग लिया, चल चलांगे। तू पाछे चली जाइए। इब्बे जाऊंगी। माँ, रहण दे, घणी ना कहवै इसनै। जा आण दे। ठीक सै बेटा। शायद थोड़ा जी राजी हो जाए इसका। और रोवै मत। ठीक सूं मैं, जा। मैं भी किमे करना आऊँगा, कम तै कम मेरे कान्ही लखा ले। अरे मानूं हूँ तू माँ है, मैं भी तो बाप हूँ, छाती मुक्का मार राख्या है। मेरी बात नै समझण की कोशिश कर। न्यू रोए तै उल्टा ना आया करै कोई भी। सोच ले किमे, एक बार तो तू आंख्यां तै आंधी होके बैठ जाएगी फिर। पूजा, माँ। राम राम बेटा। बाबू, माँ तू रोण क्यां का लाग रही है? बेटी, तू आज क्यूकर? क्यूकर के माँ, रक्षाबंधन है आज, किसी बात करे है तू? पूजा, तन्नै अच्छा भला बेरा है अक अपणे घर में के बात हो रही है। त्योहार कोनी मनाए, इस बात का कोनी बेरा तन्नै? के बात हो रही है बाबू? राहुल कित सै, आया ना है के इब ताईं? बाबूजी। तू बावली होगी के? ए माँ, तम बावले हो रहे हो, हैं? इतने भुंडे सोण काढे त्योहार के दिन। हम तो सोण काढां हां, तू के करण लाग रही है, हैं? मैं के? पूजा, भाभी, राहुल भाई कित सै? पूजा। हाँ? क्यों गाम नै तमाशे दिखावै है? तन्नै सारी बातां का बेरा है, क्यों म्हारे जले पर नमक छिड़कण लाग रही है? तन्नै सारा बेरा है, राहुल ना आवै उल्टा। किसी बात करे है माँ तू? छोरी, तेरा यो पागलपन किसे नै कोनी दिखै, लोगां के दिमाग में के आवैगी, अक इनकै के लाग रही है? मानदी क्यां कोनी तू? तो लागण नै बात के हो रही है इसी? बाबूजी, इसनै क्यों चों मारण लाग रहे हो? न्यू चाहो के या भी इस दुनिया में ना रहे? 20 बार समझा ली मन्नै, पर मानदी ए ना। लोग आया वो उल्टा, ना आवै, ना आवै, पर ना, सिर्फ एक ए जिद ला रही थी, रक्षाबंधन में अपणे घर आ जाऊंगी। शांति होगी, होगी तो तेरै। कौन गया? कित गया? सच्चाई तो या है कि राहुल इस दुनिया में ना रह्या, यो सच तन्नै मानना पड़ेगा। किसी बात करे है भाभी तू? तू भी इन सारां बरगी हो ली के? तू देख लिए, मेरा भाई मेरे तै वादा करके गया था अर वो जरूर आवैगा। पूजा, तन्नै राखी बांधनी है ना? ले मेरे बांध दे। राहुल की बाट ना देख, अर कम तै कम माँ बाप के बारे में तो सोच ले किमे, इन पै के बीतण लाग रही है, तू न्यू करण लाग रही है जिब। मैंने के कर दिया? और राहुल की बाट ना देख का के मतलब है? मेरा भाई है वो, उसके आए पीछे। चुप हो जा, मानदी क्यों नहीं तू? के चाहो तू? हम सारे मर जावां? जब जब माँ बाप के आंसू सूखण नै हो हैं ना, फिर वे जख्म दोबारा हरे कर देवै हो तू। बेबे, मान ले मेरी बात, मैं तो तेरा भाई सूं। होश में आ बेबे। राहुल। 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 भाई, तू ठीक सै? ठीक है ना बेटा तू? आ गया तू। मेरा भाई आ गया, मेरा भाई आ गया, मैं राखी बांधूंगी। हाँ बेटी, इब राखी बांधिए। बेटा, तू था कित इतने दिन? तन्नै बेरा भी म्हारा के हाल हो रहा था तेरे बिना। संभाल अपने आप नै। माँ, बिठाओ ना भाई नै। हाँ, हाँ, आ जाओ। ताऊ, जिस हालत में हमनै मिल्या था ना, हमनै भी कोनी लागै था अक यो जी जैगा, लेकिन फेर इतनी ठा के लेगे मानी। गाम में ले जाके इसका इलाज करा ना ताऊ, होश में आंदे ए ना, एक ए नाम था इसकी जबान पे, बस पूजा। तो बेटा, फिर जो म्हारे धोरै फोन आया था अक राहुल इस दुनिया में कोनी रह्या, वो फोन झूठा था के? फोन का तो ताऊ के बेरा, जद जंग छिड़ी ना, जद म्हाम भी छोड़ के भाज गए थे बॉर्डर। क्यों, बॉर्डर पर तो म्हाम ही रहवां हाँ, लेकिन जंग बंद होई, फिर म्हाम ही आए, जद म्हामनै पड़्या पाया था। बेटा, तू तो म्हारे खातर एक फरिश्ता बन के आया है, तूने मेरे बेटे की जान बचाई है। ताऊ, किसी बात करे यार, यो तो म्हारा फर्ज था। हाँ बेटा, हमने तो उम्मीद छोड़ दी थी अक म्हारा बेटा उल्टा भी आ जाएगा। स्याणी, आप ही उम्मीद छोड़ गए थे, फिर पूजा की उम्मीद कोनी हारी। तेरा भाई आ गया बेटी, बांध दे पोंची। हाँ बेटी। राहुल बेटा, म्हारा सारा विश्वास टूट लिया था। या नहीं मानी तो बोले मेरा भाई आवैगा। प्रेम बड़ी दुआ की जोरी सी हो रहा है। जय माँ। हम साथ साथ हैं। बोलो भारत माता की जय।